समझी ना भरतार मेरे। तू किस तरियां मुंह फेर चल्या। सुण खप्पर भरणी। हैं? खेमचंद, तू भी खप्पर भरणा ही हो रो। सुण खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। समझी ना भरतार मेरे, तू किस तरियां मुंह फेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, ओहो। सूरत पे माटी गेर चल्या। ओ साजो। हाँ, हाँ। और किस तरियां खप्पर भरणी, मन्नै खोल सुणा दो सारी। हो पृथ्वी सिंह का, अरे पृथ्वी सिंह का काल बणी तू किरणमयी कलिहारी। अच्छा। पृथ्वी सिंह का काल बणी तू किरणमयी कलिहारी। अरे किस तरियां बणी काल पति ना बात समझ में आ री। जब काल नहीं, हाँ। जब काल नहीं तो बता कहाँ मेरे, क्या? पटका और कटारी। जब, अच्छा। काल नहीं तो बता कहाँ मेरे पटका और कटारी। अरे थारी रिश्तेदारी का रे, थारी रिश्तेदारी का मन्नै साजन पता बेर चल्या। हाँ, क्या कह दूं? हाँ। अरे क्या कह दूं, विश्वास तेरा मेरी, ओहो। कर काया का ढेर चल्या। समझी ना भरतार मेरे, तू किस तरियां मुंह फेर चल्या। खप्पर भरणी डाण तेरी, ओहो। सूरत पे माटी गेर चल्या। हो खप्पर भरणी डाण तेरी, हाँ। सूरत पे माटी गेर चल्या। हो, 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 आ, दुष्टनी, हैं? पापण, हाँ? हत्यारी, कलंकनी, डायन। और कुछ हो तो वो भी बोल दो। ज्यादा बोलने में मेरी जीभ भी दुख पाएगी। अच्छा। हाँ। तू अपने आप को बढ़िया बता रही है कि तू कुछ नहीं जानती, अनजान बन रही है। बिल्कुल, 100 के 100% बढ़िया हूँ मैं। बढ़िया है? हाँ। तो एक काम कर। कौन सा? जब मैं यहाँ से गया था, मेरे महलों के अंदर पटका और कटारी रखे हुए थे, जिन पर मेरा नाम लिखा हुआ है। बस इतनी सी बात की टेंशन ले रहे हो? मेरे वो पटका कटारी ल्या करके मुझे दे दे, मैं समझ लूंगा कि तू बिल्कुल पूरी तरह से ठीक है। पिया जी, आपके जाने के बाद महल में आपकी एक बुआ जी आई थी, मतलब कि फूफी, वो ले गई आपकी पटका और कटारी। बोल रही थी कि घर में कोई शादी ब्याह का फंक्शन है। कितने बढ़िया झूठ बोल रही है। ये कह रही है कि मेरे जाने के बाद में मेरी बुआ आई थी। हाँ। मेरी इस दुनिया के अंदर कोई फूफी है ही नहीं। लेकिन वो तो बोल रही थी कि वो आपकी फूफी है। मैं बता रहा हूँ कौन आया था। कौन आया था? मेरे यहाँ से जाने के बाद में मेरी कोई बुआ नहीं, आया था तो तेरा वो फूफा शेर खान आया था। हैं? तेरा फूफा नाचता हुआ नहीं डोल रहा था अभी थोड़ी देर पहले? मेरा फूफा नहीं है वो। वही तो तेरा फूफा असली। ना, मेरा तो एक था दुनिया में काना, वो भी मर गया। फूफा भी काणे भेंडे मिले तुझे। हाँ, मुझे पता है, मैं तेरी बातों में आने वाला नहीं हूँ। सुनिए मेरी बात। ओहो। ओ। और बुआ आपकी को दे दी पिया पटका और कटारी मैं। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। ना, ना। मेरी पटका और कटारी दी तने शेर खान को यारी में। और है संशय में गात पिया, ना समझी बात तुम्हारी मैं। परसों फांसी, सुन परसों फांसी टूटूंगा, अब मुजरिम हूँ सरकारी मैं। हो, परसों फांसी टूटूंगा, सुन मुजरिम हूँ सरकारी मैं। और म्हारी दुनियादारी में, म्हारी दुनियादारी में कोई साजन कर अंधेर चल्या। हो किरणमयी, हाँ। अरे किरणमयी बदमाश चलण तेरा, बड़ा जबर को जेल चल्या। समझी ना भरतार मेरे तू, किस तरियां फेर चल्या। खप्पर भरणी डाण तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। खप्पर भरणी डाण तेरी, सूरत पे माटी गेर चल्या। और महाराज, जितनी देर से महल के अंदर आए हो, सिर्फ एक ही बात की रट लगा रखी है कि शेर खान, शेर खान, शेर खान। लेकिन मेरी समझ में नहीं आ रहा कि शेर खान है क्या चीज, खाने की चीज या पीने की चीज या फिर ओढ़ने की चीज। अब तो शेर खान है, देख लो, कम्बल खेस नजर आ रहा तुझे। शेर खान भी कह रही है कि शेर खान खाने की चीज है, पीने की चीज है, ओढ़ने की चीज है। जी महाराज, ये स्पष्ट करके समझाइए क्या चीज है? शेर खान बरतने की चीज है। बर्तन है मतलब? हाँ, बर्तन ही नजर आ रहा अब तो तुझे। यार, साल भर को त्योहार है कल, कैसे कुछ मर रहे हो तुम? कल को करवा चौथ है। मैं तो मरने के लिए जा रहा हूँ, अब तू खूब अपने त्योहार के लिए व्रत करती रहना। नहीं, शेविंग वेविंग बनवा के अरे, बिल्कुल फिट हो जाओ। बना लो भैया अपना। मेरी बात सुन ले। सुनाइए। मैं सब बातों को जान गया हूँ, तेरी बातों में आने वाला नहीं हूँ। एक तो आपने गेटअप भी चेंज कर दिया, इतने दिन में आए हो। गेटअप का, अब तो मेरा सब कुछ चेंज हो गया। बिल्कुल बुड्ढे से बन के आए हो। मैं बुड्ढा सा ही लगन लगा हूँ अब तो तुझे, अभी इसलिए तुझे जवानों की, शेर खान जैसे योद्धाओं की जरूरत पड़ रही है। नहीं पिया जी, आपको पता है कि आपके देखे बिना तो मैं भोजन भी नहीं करती। तेरे सोग ने मार दिया यो। एक महीने से भूखी रही है, मेरे देखे बिना भोजन नहीं करती, कहिए। तभी तो सूख गई हूँ। सुनिए मेरी बात। ओहो। ओहो। और कौन शेर खां क्या जानूं, कहूँ कसम आपकी खा के। यार शेर खां, उस यार शेर खां को बैठी है दिल में डांड छुपा के। उस यार शेर खां को बैठी है दिल में डांड छुपा के। अरे महासती पतिव्रता पे के फायदा पलम लगा के। मेरी जान खपा दी, मेरी जान खपा दी डांड तने पतिव्रता ढोंग रचा के। मेरी जान खपा दी डांड तने पतिव्रता ढोंग रचा के। कोई दुश्मन मौका पाके म्हारे रस्ते में सूल बखेर चल्या। अब कहीं मुंह फेरी, अब कहीं मुंह फेरी घूम तेरे पे नारायण कर चल्या। समझी ना भरतार मेरे तू किस तरिया मुंह फेर चल्या। खप्पर भरणी डांड तेरी सूरत पे माटी गेर चल्या। खप्पर भरणी डांड तेरी सूरत पे माटी गेर चल्या। क्या बात है? बार बार एक ही बात कह रही है कि तू पतिव्रता है। पतिव्रता हूँ। पक्की? पूरी पक्की। 100 के 100% पतिव्रता है? 100 के 100%। भैया, किसी ने पतिव्रता ना देखी हो तो आज देख लो, बागपुर में आई है। हाँ। ये ऐसी पतिव्रता है। आज नहीं, कल को देख लेना। कल मैं पूरे 16 सिंगार में रहूंगी। बस। कल पूरे फ्लो में मिलेगी ये तुझे। फ्लो देख लो आज ही पतिव्रता का। पतिव्रता औरत अपने पति के नाम की हाथों में चूड़ियां पहन करके रखती है। ये रही चूड़ी। भैया, कल नहीं पहनेगी, सारी नहा दिया आज तो यहाँ पे। कल चूड़ा ही पहन लूंगी। एक हाथ की कहाँ गई? एक हाथ में घड़ी है ना, टाइम देखने के लिए। घड़ी तो तैने मेरी खराब कर राखी। अब मेरी बात सुन ले। सुनाइए। पतिव्रता औरत अपने पति के नाम की अपनी मांग में सिंदूर भरती है। हाँ। वो श्रृंगार करती है, तेरी मांग में सिंदूर कहाँ है? भर रहा है। कहाँ भर रहा, देखियो जी। देखियो जी, दिख रहा है? शशि भूषण जी, देख लो, कैमरा जूम करके देख लो, इसकी मांग के सिंदूर की जांच करो। सिंदूर कहीं ना। खत्म हो गया, थोड़ा सा ही था ना। तो वही लगा लिया बस। महलों में रह रही है, सिंदूर ना इसके धोरै। देख लो कैसी पतिव्रता है। पतिव्रता औरत अपने पति के नाम की पैरों में चुकटी, बिछुए, अब तो करवा चौथ पर दुनिया पहर पहर के आ रही है, देख लो। इसके पैरों में कुछ भी नहीं है, ये ऐसी पतिव्रता है। महाराज, पाँव छू रहे हो। मैं घर पे भूल गई, आज बटुए में रखी हुई। बटुआ में धरी है तेरी सैंपल चीज भी। हाँ। अब तो तैने बटुआ में कहा, बटुआ में मैं भी तैने बटुआ में ही पैक कर दिया हूँ। नहीं महाराज, मैं आपकी कसम खा रही हूँ कि महल के अंदर कोई नहीं आया। अब मेरे मरने में कोई रड़क नहीं रह रही, अब मैं जाने वाला हूँ यहाँ से। अगर तुझे कुछ और भी कहना चाह रही है। अपने जीते जी मरने नहीं दूंगी, बाल भी बांका नहीं करने दूंगी। तू ही मरवा के मानेगी मुझे। नहीं, सुनिए। और जो साजन से द्रोह करे, उन बीरों की हो बुरी गति। तेरी सब खुल गई है पोल, बणे थी तू राजा रघु की चंद्रवती। तेरी सब खुल गई है पोल, बणे थी तू राजा रघु की चंद्रवती। और गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रत्ती। गवाह भी ला दिए हैं। जी। कह रही है कि रत्ती भर झूठ नहीं बोल रही, दासी बांदियों से भी पूछ लो। चींटी के बराबर भी झूठ नहीं बोल रही महाराज। चींटी के बराबर भी झूठ नहीं बोल रही। तो एक काम करना भाई, मेरी बात, अगर मेरी लाइन अच्छी लगे, मौके की लगे और सच्ची लगे, तो जोरदार ताली मेरे लिए जरूर हो जानी चाहिए। और गवाह मेरे हैं लड्डन सिंह, मैं बोलूं कोन्या झूठ रत्ती। फिर तेरी जांघ। क्या? फिर तेरी जांघ। हाँ? फिर तेरी जांघ पे तिल देख्या कैसे शेर खान ने सील सती। अच्छा। तेरी जांघ पे तिल देख्या कैसे शेर खान ने सील सती। और बिना वजह बेकार पति रे, बिना वजह बेकार पति। क्यों तज के तेरो मेर चल्या। अब क्या मेरा, हाँ? अब क्या मेरा तेरा रह गया न्यू ऊंचे सुर में।